न्यूज़ 36 के खबर के होइस असर। बिल्हा के बीमार के खबर दिखाए के बाद सामाजिक संस्था मन इलाज बर आइन आघू। रामकुमार के चेहरा म इलाज के बाद आइस मुस्कान। न्यूज़ 36 ला करिस शुक्रिया। केंद्रीय कृषि कानून ल लेके भाजपा ह कांग्रेस ऊपर आरोप लगात हुए कहिस के राहुल गांधी कानून ल लेके सेंकत हे राजनीतिक रोटी। धरमलाल कौशिक प्रेस कॉन्फ्रेंस म कहिस के भाजपा प्रदेश भर म कृषि कानून ल लेके प्रदेश भर म 14 दिसंबर ले लेके 16 दिसंबर तक चलाही जन जागरण अभियान। बलरामपुर के सामरी थाना क्षेत्र के ग्राम पंचायत सरईडीह अउ सरहदी क्षेत्र कुकुद माइन से तीन लोगन के अपहरण करे के बाद नक्सली मन 12 दिन बाद करिन रिहा। परिजन मन लिहिन राहत के सांस। राजधानी म सामने आए हे तीन तलाक के मामला। राजा तालाब म रहइया महिला ह सिविल लाइन थाना म कराइस शिकायत दर्ज। शिकायत के आधार म पुलिस ह आरोपी जहीर हुसैन ल करिस गिरफ्तार। कोर्ट ह आरोपी ल न्यायिक रिमांड म भेज दिहिस जेल। प्रदेश के कई इलाका म बदल सकत हे मौसम के मिजाज। कई जिला म बारिश के चेतावनी। बारिश के बाद कोहरा अउ ठंड के दिखही प्रकोप। मौसम विभाग दिए हे चेतावनी। सांसद सरोज पांडेय के बयान ऊपर पलटवार करत सीएम भूपेश बघेल कसे हे तंज। कहिस के दुर्ग म पांडेय काबर मटकावत रहिस कमर। बता दन के पाछू दिन सरोज पांडेय ह सरकार के 2 बछर पूरा होए म कहे रहिस के 2 बछर सिरिफ नाच गाना म निकाल दिहिस कांग्रेस सरकार। सरोज पांडेय जी जब वहाँ मुख्यमंत्री तत्कालीन रमन सिंह जी और तत्कालीन विधानसभा अध्यक्ष धरमलाल कौशिक जी, जो सुआ नाच है ना, सुआ नृत्य, वो महिलाएं हमारी नृत्य करती हैं और उसमें उनके साथ दुर्ग के स्टेडियम में क्या कर रही थी? वर्ल्ड रिकॉर्ड नहीं बना था, कमर मटका रहे थे मुख्यमंत्री के साथ। अंबिकापुर के मणिपुर पुलिस ह कंटेनर म भर के पशु तस्करी करइया चार लोगन ल करिस गिरफ्तार। बीते रात बिलासपुर चौक कना घेराबंदी कर पुलिस ह तस्कर मन ल करिस गिरफ्तार। कंटेनर म 31 पशु भर के ले जावत रहिन उत्तर प्रदेश। थाना म ऑनलाइन केस दर्ज करे बर टाइप करे के झंझट हो जाही खत्म। अब फरियादी अपन आवाज म जो बोलही, ओ ह कंप्यूटर म टाइप हो जाही अउ ओ रिपोर्ट के आधार म दर्ज होही case. Crime and Criminal Tracking Network system ले थाना म लगाए जाही वॉइस टू टेक्स्ट डिवाइस। विधानसभा सत्र ल लेके बीजेपी विधायक दल के होइस बैठक। विधानसभा सत्र के रणनीति अउ कृषि कानून ल लेके करे गइस चर्चा। विधानसभा के शीतकालीन सत्र 21 से 30 दिसंबर तक चलही। कृषि कानून ल लेके जन जागरण चलाए ऊपर होइस चर्चा।